जय जोहार संगवारी हो, मैं संगीता, स्वागत हे आप मन के मोर चैनल म। आज हरे दिवाली, आप सब झन ला दिवाली के बहुत बहुत शुभकामना हेबे। दिवाली के दिन आगे, फेर देख हमर काम खतम नी हो हे। हमर यहाँ हस्बैंड आईना ल फिट करतेच हावे, अउ जतना पेंट वेंट होए तेला उखाड़ के रख दिस हावे। अउ पेंट करबे डबल है, कैसे? हाँ। त संगवारी हो, अभी हो गए शाम, दिया जलाए के टाइम हो गए हे, 6 बज गए हावे अभी। त मैं जला लेथों दिया। त ए दे मोर दिया, बाती, तेल सब आ गे हे। अब मैं एमन ला जलाथों। ए मोर सब दिया मन जल गे हे संगवारी हो। अब एमन ला मैं सब जगह रख के आहूँ। ए मोर दिया जल गे हे संगवारी हो, मैं जला डले हूँ, सब तरफ रोशनी हो गे हे। ए दे हमर घर हो गे पूरा जगमग जगमग। दिया सब जला डरेन संगवारी हो। अब हो गे, थोड़ा देर बाद पूजा करे के समय हो जाथे, तब अब हो जाथन तैयार। त तैयार हो जाथों, फिर मिलथों मैं आप मन से। तब मैं रेडी हो गे हूँ संगवारी हो, अब चलथन पूजा करे बर। ए दे पूजा पाठ के तैयारी चलत हावे। त अभी जाथन हमन चाची मन यहाँ प्रसाद छोड़े बर। त चाची घर आहन त मिले हे आज मिर्चा भजिया। हेलो जी, मिर्ची भजिया। ई गुड़िया रानी। मिर्ची भजिया बने हमर यहाँ चाची यहाँ। अउ काशवी हा मस्त लाइट के एंजॉय करत हे। लाइट ला देख के। पार्टी चलत हे, इहाँ चलत हे पुलाव पार्टी। अउ मोला भुला गे हे मन बुलाए बर। त महू शामिल हो गे हूँ पुलाव पार्टी में। चलत हे हमन के पुलाव पार्टी। दे चलत हे फटाका जलई अउ चलत हे फोटोशूट। ए मोर ननद भूमि के हरे 14 तारीख के बर्थडे, आप सब झन ला हैप्पी बर्थडे विश कर दूँ। त संगवारी हो, हमन पूजा पाठ कर चुके हन, कपड़ा उपड़ा सब चेंज हो गे, खाना वाना सब खा डलेन। अब हो गे हे सोए के टाइम। त आज के व्लॉग ला हमन यही पास समाप्त करथन। अगर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त मोर वीडियो ला लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर लू अउ शेयर करे बर मत भूलू। अब चलो मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में। आप सब झन ला हमर तरफ से हैप्पी दिवाली।